मास्टर गीत बजावत सैया गवैया मिलल सैया गवैया मिलल तोहरे रोमांस हो सैया गवैया मिलल तोहरे रोमांस हो आधी आधी रतिया मिलल तोहरे रोमांस हो आधी आधी रतिया में तोहरे ला डांस हो तररिद पार करे हालत बिगाड़े तररिद पार करे हालत बिगाड़े बाजा के हारमोनिया बाजा के हारमोनिया के हारमोनिया न दुनिया बुतारे के हारमोनिया न धरती दी पार करे हालत बिगाड़े धरती दी पार करे हालत बिगाड़े बाजा के हारमोनिया बाजा के हारमोनिया बाजा के हारमोनिया बाजा के हारमोनिया एक लाइन मेहरारू और कहे कब कब तबला पे ठोके लटाकी बड़ी बड़ी गीत बा एक गीत बड़ी तहलका मचोले रहल तनी बजा मास्टर गीत बजावत एक बात आप लोगों से हम बता दी हतरा भैया बाबू लोगन बैठल बानी सखी है बड़ा आपस में बनाऊंगा हतरा भैया बाबू लोगन बैठल हुआ अगर 5-7 गो मर्द के एक जगह बैठा के अब कहल जी कि भैया 5 मिनट कुछ नहीं के बोले के तनी शांत रही लोगन
मर्द अपन शांति से बैठा रही कहाँ से बने हैं? 3 ठे मेहरारून के अगर एक जगह बैठा के खाली कह दा कि ये बहिनी 1 मिनट कुछ नहीं खे बोले के 30 सेकेंड जात लगी मेहरारून के पेट फूले अब 1 मिनट में पूरे देश के हालचाल बतिया के खाली हो जी हम कहो बहिनी तोहर घर परिवार कैसन हो तोहर वो कैसन हो कही वो के कहत हो चबोकन के हो ई चबोकन के कहल गई चबोकन के दुल्हा के पहले की बतावले भैया कि ये सखी तोहर दुल्हा का करेलन बजावला का बजावलन हो ढोलक बजावला हो कलाकार रहल दूसर की से पूछल गेल कि तोर का करेला चलावे ना का चलावेलन गाड़ी चलावे ना वही बच्चा के यहाँ तीसर की कलश की दोनों से नहीं हमारे इंटरनेशनल कहे कहाँ कहे दीपक यादव